Guys, welcome back to my mini vlog। सब मन के गुड मॉर्निंग। और बहुत दिन के बाद में आज भाल से नींद आवर कम लागत है कि ड्यूटी में इतना नींद के वक्त नहीं हल। नींदल फिर भी मने थोड़ा मन डिस्टर्ब होल और उपाय नहीं, ड्यूटी तो ड्यूटी होल, ड्यूटी करके लगल। जखन कोनो एक करे के लगी तो भाल से करे के लगी, सहे हिसाब से ड्यूटी भाल से। ड्यूटी में इतना माने नींद नहीं हल। हमेशा इटाई सोच लगल कि कैसन की करबो, कैसन की नहीं करबो। हले हमर जोनटा काम करे हरी आदमी गला भाल पाबेन, ब्याह पाबेन कि नहीं, ब्याह की कम पात हैं उगला के भी नोटिस करे लगल। तो आशा है कि हमर जोन काम है उगला के भाल पाबेन आदमी गला और भाले से हमर काम टा आगे बढ़ोग। ओहले कष्ट तो करे लगल, सेकर ले नींद गला इतना भाल से नहीं होल ड्यूटी से आके। तो काली मैं शनिवार दिन फजरे हमें गाड़ी ट्रेन से घर आली छुट्टी पाई के, चाउर खत्म हो जाए मोर। तो मैं शनिवार दिन मोर भाटू संगे आली, मोर भाटू भी जाए रहे। और हमारे हुआ में नतून वस्तु गला किन के आईनी बेचे के लिए, उगला के किने के जाए रहे हमर भाटू। तो संगे बाजार को जाए रही चौक बाजार से, तो ढेर वस्तु गला आईनी। आज ही हमरे मन दुकान के खोलबोई, तो हुआ में ऐड करबोई कि तोरे मन की आईनी उगला के ऐड करबोई। तो तोहरे मन फ्री थकबा होले एक बार मन घूरे कबा देखे कबा हमें की वस्तु गला किन के आईनी बेचे के लिए। और आज ही भाल से नींद हो के लिए मॉर्निंग के ट्रेन 4:45 में छोड़े डेकर गाँव से, तो वहाँ से मॉर्निंग के ट्रेन में आली। और वहीं हमें 7:30 बजे 7:50 कितना में पाली। और नींद भी भाल से नहीं हो है के लिए कि हमार रूम और डेकर गाँव आए के लिए आधा घंटा के तो एक रास्ता होल। तो हमारे मन 2:30 बजे उठ रही, 3:30 बजे उठ रही। और यहाँ में 4:30 बजे रकम में पाई गई डेकर गाँव। 4:30 या कितना बजे पाई गई के लिए कि नहीं इतना ई टाइम में ई बीच करे कितना में पाई गई। और पीछे ट्रेन में उठली और गाड़ी ट्रेन से आई गई घर। और आज ही मस्त नींदा हो रूम हमार जो नतून घर बनाही हुआ में। और एखान उठो तो मैं तो मजा लग गया, मैं फ्रेश लग गया मनटा। और सार जो जोनटा दुखात रहे उटा भी काम हो गए, कामते हो गए। तो ভাল लग गया। एखान उठबो, যাব ब्राश त्राश करबो, चाय चाय पीबो, खाना साना खाबो और देखबो बाकी कोनो काम है हले करबो। तो आज गिरजा भी नहीं गेलो, सो बेया लगले। और माने सर इतना दुखात रहे नो, गात गेले एरकम लागत रहे नो, तो नींदाई गेलो जे उठे के मन नहीं करले। तो से करले बयाना बाबे वो गॉड। तो चलो फिर मैं तुनी के अगले ब्लॉग में मिलबो। आज के ब्लॉग यहाँ में मैं मतलब मिनी ब्लॉग यहाँ में अंत करत हो। Bye bye, happy Sunday.